सभे मगहिया भाई बहिन भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राजस्थान में सरकार पर संकट के बदरी छायल हे। सचिन पायलट चल रहलन हे सिंधिया के राह पर। 30 कांग्रेसी विधायक के साथे कुछ निर्दलीय विधायक भी पायलट के साथे दिल्ली में हथन। ओने राजस्थान में कांग्रेस विधायक दल के बैठक आज हो रहा है। कांग्रेस दावा कैलक है कि 109 विधायक के समर्थन ओकरा साथे है। मध्य प्रदेश में कांग्रेस के विधायक प्रद्युमन सिंह लोधी बीजेपी में शामिल हो गए। देश में कोरोना मरीज के संख्या 8,79,447 तक पहुंच गया। अब ले कोरोना से 23,187 आदमी के जहां मौत होलक है, वहीं 5,54,370 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 16,305 तक पहुंच गया है। अब ले 132 आदमी के कोरोना से मौत होलक है त 11,953 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। अमिताभ बच्चन, रेखा, अनुपम खेर के घर में कोरोना घुसल। 10वीं और 12वीं सीबीएसई के रिजल्ट 15 से पहले निकाल दिल जाए। बिहार में विधानसभा चुनाव ले सभे दल के नेता जुट गए है। जदयू 18 जुलाई से 4 विधानसभा में करता वर्चुअल रैली। अब डाक घर में भेटाए 30 रुपया में गंगा जल के बोतल। 72,000 एशांस राइफल के ऑर्डर दिल गए है, जकर पूर्ति जल्दी करल जाए। उत्तर प्रदेश के कैकन जिला में टिड्डी दल के हमला हो गया है। सायरन, टीन और बर्तन बजा के टिड्डी के भगावे के उपाय करल जा रहा है। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 1,29,52,543 तक पहुंच गया है। अब ले 5,69,504 आदमी के कोरोना से मौत होलक है त 75,47,490 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप अब मास्क में देखल जा रहा है। वो रीड मिलिट्री अस्पताल में घायल सैनिक सभे के देखे गलन हल, तब उनका मुंह पर मास्क हल। श्रीलंका में संसदीय चुनाव 5 अगस्त के करावल जाए। पाकिस्तानी आतंकी हाफिज सईद के बैंक अकाउंट फिर से चालू कर देवल गया। भारतीय रेल बांग्लादेश भेजल पार्सल ट्रेन। गया गांधी मैदान में कृषि मंत्री डॉक्टर प्रेम कुमार करलन पौधा रोपण। लव पंचायत के प्रतिनिधि सभे मिलजुल के कैलन सुलिस गेट के मरम्मत, एकरा से कैकन एकड़ जमीन के सिंचाई होए। और अब कुछ खेल के समाचार। पहिलका टेस्ट मैच में वेस्ट इंडीज इंग्लैंड के 4 विकेट से हरा दिला। होप के कप्तानी में वेस्ट इंडीज के ई 11वीं जीत है। हैमिल्टन जितलन स्टायरियन ग्रां पी। राज्यसभा के खेल मंत्री के साथे केंद्रीय मंत्री किरण रिजिजू करतन ऑनलाइन बैठक। और जहां तक मौसम के सवाल है, पूर्वी बिहार में तेज बारिश हो रहा है। देश के कैकन शहर में तेज बारिश होने के संभावना जतावल गई है। मानसून अभी सक्रिय है, पानी बरसत। बिहार में ठनका से बड़ी आदमी के मौत हो रहा है। ठनका गिरे के संभावना रहे तो ओकरा से बचथिन। और चली चली अपने सभी से निहोरा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, घरे अला पर 3-4 बेर साबुन से हाथ धोथिन। और चली चली अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।